बुरा जो देखन मैं चला, बुरा न मिलियो कोई, जो मन ढूंढा आपनो, मुझसे बुरा न कोई। तो जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, आप सब सोचत होहा कि शुरू शुरू में दीदी ह का बोलत हे इसे करके। तो जी हाँ संगवारी हो, मैं आप मन के बीच में जेन बात शेयर करने वाला हूँ, ओला गौर से सुनियो, काबर कि ये कखरो जिंदगी के सवाल होथे, है ना, ये हमर साथ भी हो सकथे। जब हमन हा एकदम छोटे रहिथन ना, जब हमर कोई पहचान नहीं रहे तो कोई आदमी हमला कुछ नहीं कहे, लेकिन जहाँ हमन आगे बढ़े ल धरथन तो पता नहीं आदमी मन के सोच अउ उनकर विचार जेन हे का हो जथे। तो यही सब बात हवय। तो आप मन हा वीडियो में अंत तक बने रहिहो। वीडियो अगर अच्छा लगी तो चैनल ला सब्सक्राइब, लाइक और शेयर करे ला झन भुलाहो। तो चलो संगवारी हो, का बात है आप मन ला बतात हूँ। तो अभी अभी जेन हवय ना, यही हफ्ता के अंदर में जेन हे हमर सीजी व्लॉगर ममता दीदी, आप सब जानत हो सीजी व्लॉगर ममता ला, जेन हा हमर छत्तीसगढ़ के बहुत ही अच्छा रेसिपी शेयर करने वाला, हमर छत्तीसगढ़ के जितना भी खान पान हवय, पकवान हवय, वोला अपन चैनल के माध्यम से सबके बीच में लाए के कोशिश वो हा करत रहिथे। अउ ओखर कोशिश ह बहुत ज़्यादा हद तक सफल होइस हवय, काबर कि ओमा ओखर कठिन मेहनत लगी हवय। एखर वजह से आज से 2-2.5 साल पहले जेन हे वोला नहीं जानत रहिसे कोनो, वो ह अपन वीडियो जेन हे हिंदी म शेयर करत रहिसे। ओखर बाद जेन हे वो ह जब से छत्तीसगढ़ी म अपन वीडियो ला शेयर करिस हे और जब से वो ह रेसिपी शेयर करे ल धरिस हे, व्लॉग तो पहली बनात रहिसे, तब से जेन हे ओखर वीडियो बहुत अच्छा से चलिस हवय। ओखर साथ साथ में जेन हे सब्सक्राइबर आज 65-66 हजार के लगभग पूरा हो गए हे, 70 हजार भी पहुँचने वाला है। तो ये ओखर कड़ई परिश्रम के फल होथे संगवारी हो। एक महिला जेन हवय घर परिवार में रह के इतना सब कुछ करथे, आप मन सोच सकथव। ये अनुभव मैं खुद करे हूँ। जेन सास ससुर के साथ में रह के ये सब काम करथे ना, वही ला पता होहय। जेन मन ह ना बस 9 बजे उठना रहिथे, अकेला खाना पीना रहिथे, वो मन ये सब दुख ला जेन हे नहीं समझ सके। हमन हा घर गृहस्थी के बाद जेन हे बचे खुचे समय म जेन हे यूट्यूब के काम ला करत हवन। तो अउ आप मन ला मैं बताना चाहत हूँ कि ओखर साथ मैं ह कब से जुड़े हूँ। जब से यूट्यूब में आए हूँ तब से जुड़े हूँ। लगभग ओखर मन के जेन हे 4000 सब्सक्राइबर रहिसे। तो मैं ह शुरू में आए हूँ यूट्यूब में ना, तो ओखर 4000 सब्सक्राइबर, लेकिन व्यूज नहीं आत रहिस हवय। तो मैं ह फर्स्ट बार जब ओखर वीडियो देखे हूँ ना, तो ओला कमेंट करे रहे हूँ। तब से आज तक जेन हवय, वो हा मोर साथ ला नहीं छोड़े हे। बाकी इतना सारा मोर छत्तीसगढ़ के भाई बहिनी मन हवय, जेन मन के वीडियो तो मैं खुद देखथौं, लेकिन वो मन ऐसे नहीं सोचे कि हमरो छत्तीसगढ़ म कोनो बहिनी मन हवय, वीडियो बनाथे, तो ओखरो तो मदद कर दिन के, ओखर वीडियो में जाके देख लिन कि कैसे हवय, ऐसे करके। लेकिन वो हा आज तक जेन हवय, अपन फर्ज ले निभाए हवय और बहुत अच्छा से जेन हे सपोर्ट करत आत हवय। अब ये नहीं कि मैं ओखर से पूछे हूँ, एखर से पहले जेन हे मैं आशी रानी के लिए वीडियो बना रहे हूँ, काबर कि वो ह मोला खुद मोर चैनल में आके बोले रहिसे कि बहिनी, तै मोर बर एक ठो वीडियो बना देबे कि मैं कोन हरम, कोन तरीका से जेन हे अपन जिंदगी जियत हूँ। तो मैं खुद ओखर लिए एक वीडियो बना रहे हूँ। आज जेन हे बिना पूछे ओखर से मैं वीडियो बनात हूँ। अगर हो सकी तो ओला गुस्सा भी आ जही, कोई बात नहीं। तो मैं आप मन ला बतात हूँ कि मैं ओखर साथ जेन हवय ना, जब से यूट्यूब में आए हूँ तब से जुड़े हूँ। कमेंट कर रहे हूँ, फिर इंस्टाग्राम में जेन हे ओखर से बात हो रहिसे, फिर वो जेन हे अपन खुद के नंबर दिए हे, अउ हमर मन के बात जेन हे होते रहिथे। ऐसे नहीं, मैसेज के द्वारा भी होथे। कभी कभी अगर कोई परेशानी रहिथे तो मैं हमेशा ओखर से कुछ पूछे हाँ, तो हमेशा सपोर्ट करे हे। मैं तो यूट्यूब में काम करना ही नहीं चाहत रहे हूँ, लेकिन इंखरे मन के भरोसा में जेन हे मैं आज तक ये काम ला करते आत हूँ और लगातार जेन हे होते रही, है ना। सफलता तो कहीं ना कहीं मिलथे ना संगवारी हो। तो एक बात अउ बताना चाहत हूँ कि ओला देख के मोला प्रोत्साहन मिले हे, मोला प्रेरणा मिले हे, काबर कि एक फैमिली में रह के जब वो काम कर सकथे तो मैं काबर नहीं कर सकूँ, यही सोच के। अउ जब मैं ओला मिले रहे ना, तो मोला सबसे पहली बात ओखर से ये अनुभव हो रहिसे कि वो, ओखर हर जो पहनावा हे, बोले के शैली हे, खाना बनाए के तरीका हे, हमेशा मोला अपने ही जैसे लगे हे, प्रभावित करे हे। एकर वजह से जेन हे मैं पीछे पीछे जेन हे मैं ह देख, अउ आज तक जेन हे मैं ओखर वीडियो कोई भी ला मैं ह मिस नहीं करव। अउ वो भी अभी तक जेन हे सपोर्ट करथे। ऐसे नहीं कि मैं बहुत बड़े यूट्यूबर बन गई हूँ तो मैं कोकरो वीडियो मत जाऊँ, ऐसे नहीं हे ओला। मतलब अहंकार शब्द जेन हे ओखर अंदर में नहीं हवय। तो जो भी कमेंट करे हव ओला मैं आप मन ला बताना चाहत हूँ, कॉपी करथे ऐसे करके, तो कॉपी वो बिल्कुल नहीं करे। कॉपी अगर करतिस ना तो यहाँ तक नहीं पहुँचतिस। सही बतात हूँ आप मन ला, काबर नकल के लिए अकल के भी जरूरत पड़थे, है ना? नकल के लिए अकल के भी जरूरत पड़थे, लेकिन हमन ह ककरो देख देख के सीखथन। सीखे के काम ही आदमी मन के जिंदगी म काम आथे। तो थोड़ा थोड़ा सीखत हे तो अपन बनावत हे, तो ओमा का बुरा हवय कि आप मन ला जेन हवय गलत लगथे? तो कोई भी भाई हुआ कि बहिनी हुआ, अइसन कमेंट मत करे करो। बहुत मुश्किल और बहुत ज़्यादा परेशानी के बाद एक महिला जेन हे ये यहाँ तक पहुँचथे, तो ओला बहुत ज़्यादा दुख होथे। और सबले ज़्यादा महू ला दुख होइसे कि का अपन मन ह तकलीफ होथे हर इंसान ला, जब वो इतना अच्छा मेहनत करथे, ओकर बाद ओकर लिए निगेटिव कमेंट आथे। तो वही कहना चाहत हूँ कि वो ह बहुत अच्छा हेवय और मैं जानत हवं, लेकिन मैं आज तक जेन हवय ना, ककरो मेर मदद बिल्कुल नहीं मांगे। आप मन सोच सकथव कि ये जो जरहा गांव में जेन सीजी व्लॉगर संतोषी हे ना, मैं जानत हूँ ओखर गांव ला, ओखर घर ला, अउ ओखर जेन हवय फैमिली सब ला जेन हवय जानत हूँ, काबर कि वहाँ पर मैं बहुत सारा काम करके आए हवं जरहा गांव में। मैं जब जॉब में रहत रही हूँ तो वहाँ पर जेन हवय मैं हा ट्रेनिंग भी दिए रही हूँ। वहाँ पे जाके सबला जेन हे संबोधित भी करे रही हूँ। वहाँ के सरपंच, सचिव, आंगनबाड़ी जितना भी हे ओला सब जानत रहिस हवय। तो मैं आज तक ओला नहीं बोले हूँ कि मैं तोर गाँव तीर के हूँ। वो जानत भी हवय मोला, हमन एक बार मिले भी हन हथनी के मंदिर में, एक साथ फोटो भी खिंचाए हन। मोर मोबाइल में जेन हे ओखर फोटो भी हवय, अउ ओखर भाई, ओखर भाभी भी, माँ भी गे रहिस हे। एक साथ हमन ह फोटो वोटो खिंचा रहिन, बहुत अच्छा लगिस हे। लेकिन मोर ये मानना है कि अगर कोई आदमी ह इतना संघर्ष करे के बाद, मेहनत करके जेन आगे बढ़थे, वही तरीका से हमू मन करबो। किसी ला बोल के हमन ह अगर आगे बढ़त हन तो कोई मतलब नहीं है। दिल में जगह होना चाहिए संगवारी हो। दिल में जब जगह होथे ना, आदमी खोज के निकाल लेथे कि कहाँ पे ही ओला देखना है, इसे करके। तो यही बात हवय, मैं ककरो सपोर्ट नहीं मांगी हूँ, ना ही मैं मदद के लिए मैं बोले हवं। जो भी होना है भगवान के मर्जी होना है, देने वाला तो ऊपर वाला है ना, इंसान के बस में कोई बात नहीं है। तो चलो संगवारी हो, आप मन बिल्कुल वैसे कमेंट मत करो, ना ही कोई कॉपी करे। अगर कॉपी भी करथे तो कॉपीराइट क्लेम भी देना चाहिए ओमन ला, जेखर ला करथे तेखर ला, है ना। तो अपन खुद के हाथ से बनाथे, बताथे अउ आगे बढ़थे, तो हमन ला खुशी होना चाहिए। मोला तो बहुत ज़्यादा खुशी होथे। जो भी इंसान आगे बढ़थे, बहुत मेहनत के बाद ही बढ़थे, बहुत तकलीफ के बाद ही बढ़थे। ये मोर से बड़ा कोई नहीं जान पावे। तो चलो संगवारी हो, बस यही आप मन से कहना चाहत रहे हूँ कि हमार जेन हवय छत्तीसगढ़ के भाई बहिनी हव, सबला आगे बढ़ाओ। अउ ममता दीदी जेन हवय, अइसन नहीं करे। जो भी गलत सोच रखथे ना, चाहे वो आपके पारिवारिक मामला हो, जातिगत मामला हो, ओला जेन हे घरे तक निपटाओ, तभी अच्छा है। सोशल मीडिया में रह के जेन हे ना, कभी कभी मन उदास हो जाथे, जब बड़े होथे यूट्यूबर मन ह तब। तो चलो फिर आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके बताओ। जो भी गलती होइस हे, ओकर लिए मैं क्षमा चाहूँ। तो प्रेम अउ जेन हे सम्मान बनाए के रखना चाहिए हर एक के लिए, काबर कि जब हम सम्मान देथन, तब वहू हमन ला सम्मान देथे, है ना। तो अपन वाणी ला जेन हे मीठा रखना चाहिए। ऐसी वाणी बोलिए, मन का आपा खोए, औरन को शीतल करे, आपहु शीतल होए। तो चलो फिर संगवारी हो, मिलबो एक आने वाला वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।